का बजौल हलो कुंवर जी के लइकवा मामा कहता, अभियंता जी का पापा कहता, अभियंता जी के चाचा चाहे पापा कहता, तब तक हित भइले का हित। अब एक बात कुंवर जी रवा सेवा दे बाकी अंत आई वो सही लव मैरिज बियाह कोइलस। लव मैरिज है ना वो हो गया वो तो पहले न सुहाग रात के भैलू रहतला पूरी बनी देआद लोग के खियावल जाई, पूरी में हाथ परी आ तब जाइलू 11 बजे रात के लुका के चप्पल काढ़ के धीरे धीरे देख बढ़ाइलू के केहू जाने ना आ फिर आधा घंटा में लौट आइलू। ए घड़ी के नायका बबुआ लोग के सुहाग रात मनता। अरे विदाई होकर भोरे आ गेल बेटे गुणेर गुणेर दोपहरिया में तकतर सूरज बाबा करबे मत बतन जल्दी बजिए डूबो काम बा डूबो अब बेर बेर सुहाग रात में जब मेहरारू बैठल बिया वही रूम में जाइलू का करता रहो तो रेंज खोजे तरी मशीन में गरम सूता चढ़ावे तो रेंज खोजे तरह की रिंग खोजे तरह तू जन्नी पहले के सुहाग रात दोसर तरफ बियाह शादी भइल बा लव मैरिज बियाह रहे तो ओकर वैल्यू नानू रह जाला। पहले वैल्यू रहे बड़ा अच्छा होई तिलक होई मटकोर होई बियाह होई तब दुल्हा दुल्हन के देखी है मुंह ए घर त फिर बरछो नहीं भइल रहत तले वीडियो कॉल क के व्यवस्था ठीक करता। हां आओ जन्नी तो इज्जत तो रहे ना घूंघट काट के बैठल कि मर्दा कुछ गहना होना दी गु काट के बैठल बिया घू हटावो गु भी घू हटावो आउ जनली की कुछ चिन्हाओ ना दी पैसा दी आ तले उनका आंखिया में चुमा देता तो मौगी खिसिया गल चुमो को किस्म के बनू हमने के देहात में एक चुमा बा बेटा का लो चाहे भाई के चुमा दो हां बा फिल्म बिगाड़ता कैसे फिल्म देखनी फूल और कांटे फिल्म वो घरी हम 9th में पढ़त रहनी अजय देवगन हीरो मधु हीरोइन आह बॉल गल गया तरह से फलाई की माने उड़ता हुआ चुम्मा हीरो का तो कहते हमरा डर बाकी साल भर के बाद ई डिजाइन मन का हीरो का पैसा माने हीरोइन का पैसा खत्म बा हीरो अपन नंबर लिखल है बिक देले वो लेके पछली बगली में धल ले। विकास कुमार यादव जी मुखिया प्रत्याशी बने कौन पंचायत हरपुर पंचायत के 100 रुपया पुरस्कार बनी भगवान पद प्रतिष्ठा बने खड़ा हो जब मुखिया में चुमा ले हले तो मौगी सिहर गई कहते तुम पागल हो गए हो सारा बॉडी खाली है आंख में चुमा दे रहा है तो मर्द करे चुप आंखें मोहब्बत की किताब होती है इसमें दिल का दर्द पढ़ा जा सकता है कोई के सुत गई मौगिनस की नतिया मंगर भूखल बा कार्य फिर 1:30 बजे जागत मौगिनस की तारीख बदल गई बा अब फिर आंखिए में तुम पकड़ा गया है आधी रात बीत चुकी है तुम अभी तक आंख चट रहा है किचड़ चटेगा चुप ये आंखें मोहब्बत की किताब होती है इसमें दिल का दर्द पढ़ा जा सकता है। अब फिर सुत गई उसकी नतिया परना करी बूध उगला पर सूरज का तले जागत 4:30 बजे तीसर का राउंड भोर में आंखें दिखा कम है हर आंखिए में मौगी के भीतर से क्रोध भई रहे ये तुम क्या पागल बन कर रहा है कल के चुप ये आंखें मोहब्बत की किताब होती है इसमें दिल का दर्द पढ़ा जा सकता है। आज जैसे सुता जाता है कालर धरतिया रे नतिया भोर हो गई रात बीत गई रात भर किताबिए पढ़बे है ना पुस्तकालय में आग लगा बता हर बाबूजी बुताई है जिंदा जोरता पानी ना तो पाको डाल नतिया बुता जावागी करार से चल गए बनी हमारे पिंटू मुखिया जी 100 रुपया पुरस्कार दे बनी बार बार हार्दिक प्रणाम करता है कहना बनी पिपराड़ से फिर हमारा राकेश राय जी पुरस्कार देने 100 रुपया हार्दिक प्रणाम मुखिया जी कहना बनी मुखिया जी प्रणाम करनी है सबसे भारी लड़ाई मुखिया ये बाय बड़ा हाँ जी कैसे पूछी कैसे विधायक की लड़ाई हो कोनो ना ही वो वोट मांगे जोइबो तो विधायक बन जाला मुखिया जी लहर पर के कर लहर बता लालू यादव के दे दो के कर भात तेजस्वी के दे दो के कर नीतीश के दे दो ना ही वोट मांगला पर विधायक बन जोइबो ऊपर वाला लहर से सांसदियो लहरे हो बाकी मुखिया ही हम जानत 5 वर्ष रहुआ खूब विकास कर ली अब पंचायत में वोट मांगे कबा वोट मांगे जब काका प्रणाम ठीक बनू तो हम मुखिया जी ठीक बा रहुए वोट दिया अब बूढ़ऊ द्वार पर गोइले तले तो लड़का पूछता हूँ कर कि बाबूजी केकरा वोट देबे के बा तो मुखिया जी के चुप रहो ना दे हम वोट काहे हो तो परसों मोटरसाइकिल मांगे गई तो मुखिया जी के भाई कहता कि पेट्रोल खत्म बा
अब तारा खातिर भाड़ा के धेला रहस कि गांव भर घुमावत फिर बाबूजी के वोट बन गइल बेटा के वोट बन गइल हाँ। तले बूढ़ हो गइल बूढ़ियो के लगे घर है हाँ ए जी केकरा के वोट दे तो पुरनका मुखिया जी के चुप रही पुरनका मुखिया जी के वोट ना दे काहे हो बुढ़ियो आ तो एक दिन हित आई रहलो न तो चायपत्ती मांग गई तो मुखिया इन कहत रही कि हमरो घर है ओरा गइल बाबे बताओ ना देहा देही मुखिया जी वोट बनावे के पड़ेला अब बनाइयो लेहनी वोट तले एगो दोसर नया प्रत्याशी अरब से लौटल बाड़े वो खड़ा भइले त जाके यूपी से 2 बोरा फ्रूटी ले 2 क्विंटल मुर्गा कटवा देले पियकल माल मार के आ नौसे में कहल जिंदाबाद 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 ओहू ले गजन होला जब डेट बढ़े वाला रहेला मुखिया के डेट रुपा गइल बा फिर ना होला कि 10 दिन बढ़े वाला बा त जे संगवा रहेला ओटवा मांगे में आतना कुडवट बोलेला लोलो मुखिया जी दारू के दुकान जहां होई नु तो कोई लोग मुखिया जी दौड़किया कोइला से देहिए टाटा वहां कबू हो जाम के बेग हिचले मनी हसन 2000 वाला मीट के दुकान सामने पड़ी त ही ना कहले कि मुखिया जी मीट खाई जाओ मुखिया जी आज बीएफए ना होका चोरी हो गई जन्नी उ लो चाहेला कि 10-15 दिन मुखिया के इलेक्शन के डेट बढ़ जाओ आगा में है कि चावल जाओ माल पूरा अब मुखिया जी के छाती पर हाथ बा कि फिर 15 दिन बढ़ल तब 10 लाख बुक दी है सही में बार बार हार्दिक अभिनंदन करता जा मनावलिस ना पियवा के तोरा मना करेला क्रिया और रखियावेला व्यवस्था देखिए पियकल लोग के व्यवस्था का बड़ा जाता है घरी 40 हेल्थ बीपी शुगर हो जाता है अब वो व्यवस्था खत्म हो जाता है एकदम जनी अगर खत्म हो गई व्यवस्था तो दूध गरम क के 5 गो 500 mg के मैन फोर्स के गोली घूर दी है पिया दी है ना बहुत तरीके का कहिए सखी कतनो मनाई बाकी मनला न बाकी कतनो मनाई बाकी मनला न बाकी अपना नियर रखले बाटे 5 गो संहति पांच गो संहतिया जले ना पिए रही 10 रुपया मंगबू सखी ना दी आज जब शुरू कर दी पिए के 2-3 पैक ले ली होएगा बिले गल ले दौड़ के ले आओ पियला में सगरे पैसा चिकन में बाटोता पियला में सगरे पैसा चिकन में बाटोता से न कायो लगा के सोया हमर लिप्स जाते से न कायो लगा के सोया हमर लिप्स जाते